माँ न्यू कहती आज हॉस्पिटल जाणा है। कोई बात नहीं, चल पाएगी। लेट हो रहा है। या तो सही। इनमें एक बार स्प्रे और कर दिए। हाँ। सही तरियां हो जाए, बढ़िया फूल आ रहे हैं, हाँ कि नहीं? देखो, करना पड़ा ना, कीड़े लगते हैं ना बाहर नहीं। आ जाओ, चलो। सारे पौधे खराब हो जाएंगे। चल। ये कित जा है? दीपक है? कित जाओ हो? वही तो समस्या है। वो माँ, गाम जावां हाँ, मेरी माँ हॉस्पिटल जा है, आज उसकी तो डॉक्टर एडमिट कर लेंगे। बाबू, इसकी माँ घणी बीमार हो री है, न्यू कह सवेरे खूना की उल्टी लागी थी, जाके भर्ती करवाणी पड़ेगी। भाई, बीमार सै तो डॉक्टर कै दिखाओ, एडमिट करवाओ, वह करेंगे इलाज। बता, थाम उड़ै जाके के करोगे? और फिर जावे हैं तो तू चली जा, ये छोरे का के करेगी? माँ, चली तो मैं एकली भी जाऊं, पर थमने बेरा है, आदमी का फर्क होया करे। इब अगर मैं घर नै रहूंगी तो कम तै कम हॉस्पिटल जाके तो संभाल लेंगे ये, और अगर मैं हॉस्पिटल रहूंगी तो घर नै भी तो कोई चाहिए ना। हाँ, तो न्यू कह ना, घर जमाई राखूंगी। माँ, घर जमाई वाली कौन सी बात होगी? इब आदमी बीमार हो जाए, दिखाणा भी पड़या करे। और उनका घर, इनका घर कौन सै? इसका देख लिया। अरे तो तन्नै ड्यूटी पर भी जाणा है भाई। बाबू, कोई दिन छुट्टी पड़ रही है, ठीक सै, ही पर जाके दिखा लूंगा। आ ड्यूटी आओगी, उस टाइम चला जाऊंगा मैं, अरे क्या दिक्कत आओ है? एक बात बताओ, जब मैं आपकी और बाबू की सेवा करण लाग रही हूँ, तो के जब मेरी माँ में दुख पड़े तो के उसकी सेवा नहीं करनी चाहिए? सेवा अपणी जगह होया करे, और उड़ै रहणा अपणी जगह। बटेऊ सुथरे लाग्या करे के ससुराल में, हैं? अरे बात तो, सारी हाण बीमार रहोगा, हाँ। बता के सारी उम्र ये उड़ै रहोगा के? वा तो उस दिन गेल्यां छुट्टैगा जिस दिन वा मर लेगी। माँ, किसी के बोलण लाग रही है? सही बोलण लाग रही हूँ, कित्ते ना जाणा, समझ गया? माँ, तेरे बारे में उल्टा कोनी सुन सकते हम, या आपके माँ के बारे में सुन सकेगी फिर? अरे तो फिर न्यू कर ल्यो, जै घणी ए चिंता कर रहे हो तो इसकी माँ आड़ै आ जाएगी, उस प्लाट में एक कमरा सै, उसमें रह लेगी, रोटी पकड़ाइयो। बाबू, माँ है वा मेरी, इंसान है, कोई कुत्ता बिल्ली कोनी। तो कुत्ते बिल्लियां नै राखांगे हम कमरे में, हैं? एक तो भले की कहो, भले घाल्या आंख में घी, मेरी तो फोड़ ए देई। माँ, इसा घी घालण की बेशक टाल कर दो, तब मेरे छोरे नै लेकर नहीं जागी। थारा छोरा के मैं ब्याही आ रही हूँ, और इसने भी वचन ले राखे के दुख सुख में मेरा काम आओगे, जाओगे गेले। हाँ, तो जाएंगे ना, तो घर जमाई कोन राखणा? मैं तो राखूंगी माँ। ले। यार, तो मैंने खूब बात म्हारे तो ऊपर का होगा, जाओगे थाम। बाबू, सुन, समझा करो तुम तो। समझा कर, अगला प्लान बना रहा है अगला। बाबू, किसी की दुख तकलीफ में काम आणा चाहिए, पर तुम तो समझते कोना, मैं के जिंदगी भर खातर थोड़ी लेके जाऊं। तो करण तो लाग रहे, पैसे धेले की मदद कर देंगे, और कोई म्हारे लायक सेवा होगी, वा कर देंगे। न्यू थोड़े है, छोरे लेके चली जाएगी उड़ै। सही कहो, आदमी हाथां तै लिकड़ जा, पैसा धेला नै सर पर धर के ना चलियो। मेरी तो माँ चली जागी ना, ना मेरा भाई, ना जाण दे ऊपर बातां ना, ना आण दे, ठीक सै। इसका जो जी करेगा ना, या वा करेगी। चलना है। चल, मैं चालूं। हाँ, चलेगा यो तो, चलेगा क्यों ना? वा ठीक होया पाछे, मैं आ जाऊंगा घर में। ना, जब भी टाल कर दिए, कोई बात ना। हाँ, तेरे माँ बाप मर ज्या ना, तो कंधा देण भी ना आइए, जो असल का बीज होता है। खुद के माँ बाप की सोच ना रहा, उसकी सासू की पहले सोच रहा। देख ले क्यूकर दो दो झोले तैयार कर रहा है, और फिर मैं कह दूं तो भूंडी लागूं, न्यू कह तू तो रांड बोलै घणी है। हम तो बस इन्हें दिख ज्या हां भाई, काम कर रहे हैं, काम कर रहे हैं ठीक ठाक सै, तकलीफ म्हारै भी सै भाई, लेकिन के करां भाई, किसनै बता द्यां, झेलांगे। क्या मैं बीपी हाई करा है, और आज पाछे म्हारा भीतर नहीं बड़ जाएगा यो, जिस तरह गया है ना, न्यू रहेगा। कदे पाछे तू बन जाना बेटे का हिजला। अरे तो चाय बना ले, सिर भड़क भड़क करण लाग गया। बनगी रे संदीप, कई बार लगा दे चाह में बेटा। माँ, बढ़िया चाह में कई बार लग गया यार। अरे इसी जब खराब सी बनानी हो तो फिर वो दूध ए पी ले, इससे बढ़िया वो पत्ती गेर के। वो तो मेरा बेटा घर का सारा काम कर ले है, पर चिंता ना करे, थोड़े दिन दुख पाना पड़ेगा तने। वो कहा करे, जे घर में कोई और ना हो ना, तो बेटे ने काम करना पड़े। अर मैं तो राजी हो सूं, मैं मेरी माँ का काम में हाथ बटाऊं सूं। चिंता ना करे, इब तेरा ब्याह कर दूंगी, ये सोहनी बटुआ सी बहू ल्याऊंगी, लोग दो घड़ी देखेंगे। तो बूढ़ी हो गई के, तेरे टूट गए के, मेरा हाथ की रोटी अच्छी ना लगदी? बेटा, मेरा भी तो मैं फर्ज तारूं, ब्याह तो करना ही पड़ेगा तेरा। वो तो के तावळ सै, तै तो जी करै सारी हाण ब्याह का राखै सै। मन्ने तो यही सोच सै, नहीं लोग ताने मारण लग जाएंगे, रांड लुगाई सै, इसका छोरा नै कौन ब्याह था? माँ, गाम चाहे किम्मे कहो, गाम खाण नै ना देखे जा, अर जो होणा है ना, वो आप हो जा। टाइम तो कहा करे ना, ब्याहण रात अर मरण रात टळ्या ना करे। न्यू हथेली सरसम ना आ रही हो, रोज जिक्रा कर ले, अर बहू आ जाएगी तेरे। बेटा, चाय पी लेण दे ना, मरण मरण की बात करण आ जाए, चाय और अच्छी कोन लगेगी? माँ, चाह की घूंट भर के तो देख, आपे अच्छी लागेगी। तो इन बातां तो न्यारी भी और बात कर लिया कर, ठीक है? मेरे धोरै तो ये बात सै, जवान बेटा आंगण में हो ना, माँ के चाहे बेटा हो चाहे बेटी, सुवासण हो जाए ना, तो उसके ब्याह की चिंता लागी रहे। चिंता ना कर माँ, तेरा यो सपना भी पूरा हो जाएगा, और जल्दी ही पूरा हो जाएगा। क्यों टेंशन ना खाई? धूमधाम तै ब्याहूंगा मेरे बेटे नै। माँ, मैं तो न्यू सोचा करता शुरू तै ही के ब्याह हो है, अपना खुद के रिश्तेदारी, न्यू कोनी गाम जोड़ दिया, कदे किते के रिश्तेदार कोई, इनमें कोई मजा कोनी माँ। अरे तो सारा गाम के रिश्तेदार थोड़े आवेंगे। सारी गळ गई भाई, टेम पे गेर लेते तो डांगरां नै तूड़ी हो जाती। इब तो ये पथवारां में काम आवेगी, गोसे गोबर में रलेगी, रहण दे, क्यों खूब हाथ लाग रहा करण, माफ कर लूंगी इसने। अरे तो इसने बळ सिर तो कर दियो, न्यू पड़ी भूंडी कोन लागेगी? भूंडी इब तो ही लाग गई थी, और लाग लेगी। बता, इब गोबर पाथूंगी जब इसने थोड़ी थोड़ी करके मिला लूंगी, क्यों इस गेला दुखी हो रहा है? तू भी दुखी होण के काम अपने आप करी जा है। अरे इसमें के दुखी होणा है, अपणा काम समरण लाग रहा है, इसमें बता के पीसे लाग गए हैं। जिंदगी में हम तो ये काम में समारी जांगे और म्हारा हाथ तै किमे आणा कोन्या। क्यों, क्या हो गया? अरे ये दोनों छोरे। माँ। हाँ बेटी। आगी मैं। आगी? और? जानती कोनी आज वार कर रही। माँ, बावली हो रही के तू? प्रैक्टिस करके आई हूँ, ये बुल्टी कॉलेज में जाऊंगी फिर। ओहो, मेरे तो दूध ताता कर दे छोरी खातर। तू तो आप मेरे धोरै खड़ी हो जा, न्यू नहीं घर का काम कर लियो के बस छोरी नै दूध धार प्या दियो। बेटी। बाबू, माँ की टेंशन है बस। माँ देख कितनी सोच राखी जा हमारी। भाई तन्ने बेरा कितने कामल हैं, सारी आस मेरे पे ही है। ए, उनने तो छोड़, वे निकम्मे। तू टेंशन मत ना ले, मैं तेरे अरमानां पे खरी उतरूंगी और तन्ने पुलिस में लाग के दिखाऊंगी। हाँ बेटी, उम्मीद बहुत घणी है तेरे तै। ये दोनों तन्ने खुद लिकड़ आए, एक तो दारू पी का पड़्या रह है अर एक वो घर जमाई रहण लग गया। दोनों छोरे बेकार लिकड़े हैं। बस इब तो भगवान तै या दुआ करूँ हूँ, तू किते लाग जा। हमने म्हारी बेटी पे पूरा भरोसा है, या करेगी म्हारा नाम रोशन है। और बाबू, और कौन करेगा? छोरे तो बड़े ना कामल हैं थारे। ए, ठीक सै बेटी, उनका क्यों जिक्र करे सै? अच्छा, न्यू बता, ये बात तो करी जागी, अक चाल के ना कॉलेज तै तैयार भी होगी? माँ, तैयार होण में के टाइम लगा है? 5 मिनट में तैयार हो लूंगी, पर फटाफट तू मेरा नाश्ता बना दे, तन्ने बेरा लेट हो जाऊंगी फिर मैं। जा, जा। मैं। चूरमा मोर दिए। हाँ, मोर दूंगी। तेरा बाबू बातां ला ले है बेबे, मैं के करूं? जड़ै खड़ी होऊंगी ना, उड़ै बातां ला ले है। या छोरी भाई बड़ी नटखट सै। डॉक्टर ने भी करड़ा काम कर दिया। आ जांदा तो बताओ, मिल के ना सारी बात हो जाए यार। रोटी पानी खा के ना फिर भाजना पड़ेगा एकदम तावली। कड़े गई वा? सुना है के? सुना है के? आगे के? ठीक सै के माई? हाँ, ठीक सै। डॉक्टर तै मिल्या कोनी कर, पर छोटे ने डॉक्टर थे, कंपाउंडर होया करे, वो ने कहा थोड़ा बहुत आराम सै। अर कई न्यू कह हैं, आराम कोनी हो, बेरा कोनी के लागे है। मैं सोचूं था डॉक्टर तै मिल ल्यूं अर ने वो सारी बात बता दे यार, माँ का बेरा पाट जा यार, के ज्ञान सै के ज्ञान ना है, माँ तो आंखें ना खोल रही। अच्छा, मैं तो न्यू सोचूं थी, मखा ले आज गए हैं अस्पताल में, माँ तै मिले होंगे, बोले होंगे, माँ ने बात करी होगी, तुम दोनों को क्या आंखें ना खोलती। भगवान सब कुछ ठीक करिए। बेरा कोन्या, मेरी माँ का गेल्या क्यों होना था ऐसा कुछ। तन्ने एक बात बताऊं? माँ का मन्ने हाथ में ले रखा था ना, इसा लगा था कि माँ की आंगली ही हाल है, धड़के है, माँ अपनी आवाज सुने है। माँ तै बात करूँ था ना, लगा था अपनापन सा महसूस हो था कि माँ सुनने लग रही है अपनी सारी बात। अर इशारा दिया था हाथ का कि मैं ठीक सूं। बस यही तो कहूँ ना, बस मेरी माँ ठीक हो जाए, क्योंकि न्यू कहा करा, जिस तरह अगर बहू सासरे चली जा और कुछ अनहोनी हो जाए ना, तो उसका नाम आया करे। और मैं तो सासरा आड़ा तै लड़ घुड़ के ना थमने उरे ल्याई हूँ, थम मन्ने घर जमाई रखवा दिए। और जे काल ने मेरी माँ का कुछ हो गया तो के होगा मेरा? मैं उल्टी तो जाण जोगी भी कोन्या। वा तेरी माँ कोनी, मेरी भी माँ सै, ठीक सै। अर किमे कोनी होण दूँ माँ के। माँ उल्टी आओगी जल्दी। मन्ने थम उरे नहीं ल्याणे चाहिए थे, घर जमाई नहीं बनाने थे। फिर इसमें घर जमाई का अर माँ तै के रिलेटिव है कि वो जोड़े तू, हैं? चोखा मैं उरे सूं, तो माँ की देखभाल करणा रहूं, सुन डाले। करो तो सो, फिर भी मेरी वजह तै अपना तै दूर होए। आज मन्ने दुख होवे इस बात का कि जब मेरी माँ मेरे तै दूर जाण लाग रही तो मन्ने के महसूस होवे है। मन्ने भी तो थम थारी माँ तै दूर करे हो। किसी बात करा रही है, माँ दूर जाण लाग रही सै, पहला ही उल्टी सी सोचण लाग रही सै। हट, वो घणे डॉक्टर नू कह दे, मैं छोटे डॉक्टर नू कह दे, जल्दी ठीक हो जाएगी। इतनी मूवमेंट हो जाया करें तो ठीक होण के आकर घणे हो जाए हैं। अच्छा। हाँ, अर तू टेंशन ना ले। कल मैं भी चलूंगी, ठीक सै ना, अस्पताल में। रहने दे ना बावली। जाऊंगी मैं भी, मेरी माँ है, मैं मिल के आऊंगी, मैं भी तो देख के आऊंगी ना मेरी माँ का क्या हाल है, के नहीं। कितने दिन हो गए, तुम तो लेके ना जाते हॉस्पिटल में। ठीक सै, ले चालूंगा तेरे, पर इबे नहीं, दो चार दिन पाछे, ठीक सै? जा, कर ले काम। कितनी बार होगी? इतनी बार होगी, कित रह गए थे? कित के, घर तै लिकड़ा आदमी तो कोई 70 काम हो जाए, तन्ने पर टाइम पर चाहिए। घणे कोनी, पाछे कि मैं वेट करण लाग रही हूँ एकली खड़ी आड़े। मन्ने तेरे तै कै बर कह ली, अड़े खड़ी क्यों हो तू, मन्ने ब्याणी मिल जाया कर। अड़े 70 ढाल के आदमी आवे जावे देखे, अच्छा कोनी लागे थोड़ा। जै इतनी चिंता हो ना तो टाइम पै आओ। चिंता तो मन्ने घणी सै, जिबे टाइम पै आ जाऊँ, 2 मिनट लेट तो के हो गया, तेरे उलाहने कोनी सामड़े। अरे इन बातां ने छोड़। 2 मिनट का हो, आधा घंटा लेट हो। इन बातां तै न्यारी भी बात हो है, बात सुन ले। हाँ। मेरे घर के देण लागे दाब ब्याह की। तो इबे के उम्र होई, इबे तो पढ़ाई करण लाग रहे हैं आपां। कह दो सीधा मुंह फोड़ कर, पढ़ाई करूं मैं। बैठ ले पहले, आड़े सारी बात कराई को आ जाएगा जान पिछाण का। तावली फिर तू नू हो जाएगी, यो मन्ने जाणे है, वो मन्ने जाणे है। चलो, मेरी तो एक बात भी ध्यान तै सुणनी नहीं। सुणन आली के बात होती है, उम्र और के बुढ़ापा में ब्याह करावांगे आपां। तो इसमें गलत है के, नू तो बता दो ना। गलत के है? नू देख, मेरे घर में मैं और सिर्फ मेरी माँ है। मेरी माँ के भी तो सपने हैं कि मेरे घर में बहू आवे, सारे काम ठीक होवे। तो मैं कद नाटूं के मैं ब्याह कोनी करूं, मैं नू कहूं, कोई दिन डट जाओ। कोई दिन, कोई दिन, कोई दिन करदे करदे अपन 2 साल हो गए। तो तीसरी साल और काट दो। तीसरी साल काट दिए तो मेरा ब्याह हो जाएगा। फिर तू देखिए। ग्रेजुएशन कंप्लीट भी तो करनी है ना, मेरे घर के नू कह पहले पढ़ाई पूरी कर। तो ब्याह पाछे भी तो हो सके ये चीज कि ब्याह पाछे मैं तन्ने पढ़ण ना दूं, या ना पढ़ण दूं, और तो इब्बे ना पढ़ण दूं। और तुम रहण दो बस, रोज की थारी ये बात सै। रोज की बात कोनी, आज मन्ने थोड़ा कहने का मौका मिला है, क्योंकि मेरी माँ ने कसूती कसूती कही मेरे तै, मैं तेरा ब्याह करूंगी तो करूंगी, ठीक है? मैं सोच का रहे हो कि आज मेरे तै ये बात करनी है? सोच के कोनी यार, तू बात कर ले। हाँ बताओ, क्या बात करनी है? बात कर, क्या तो कर ले, तेरा तो के बात करनी है? मैं भी बात ना कर सकती घरक्यां तै। और किस तै करेगी? चाला हो गया, मतलब तू तेरे घरक्यां तै बात ना करे मेरे के आप मेरा ब्याह कर देंगे। मन्ने ढंग बेरा के लागे है, तू मेरे तै प्यार ए कोनी करती। हे भगवान, तो मतलब 2 साल तै मैं ही गेली हूँ? ना, नू ही गेली है। हाँ, टाइम पास है। टाइम पास करण लागी तू। टाइम पास के 2 दिन का है, तो 2 साल टाइम पास ना होया करे। जब तू मेरे तै प्यार ए करदी ना, तो तू हाँ भर दे यार। हाँ, मैं तो ठीक सूं माँ, थारी सुणाओ। ये आ जाऊंगी फिर, तू भी खामखा की टेंशन ली राखे है। चल ठीक सै, भाई ने भेज दिए, फिर आ जाऊंगी। अच्छा, मेरे खातर के लेके आई फिर? के हो गया, बाहर क्यां तै खड़्या है? अरे, पाणी पीण आया था, वा बहू सिर उघाड़ खड़ी है। चल ठीक सै, तू चल बैठक में, मैं ल्याऊं। ए ठीक सै ब्रह्मा, आ जाऊंगी। के फंडा है, हैं? वो तेरा सुसरा एक पैर ती देख कै तन्ने चल्या गया। हांडे तू बंडेलणा की तरियां, यो सिर पर पल्ला ना तेरा और ना। तो माँ अपणे घर नै तो हूँ, अर मन्ने के बेरा बाबू आ रहा है, आवार तो खंगारा भी कर सका था बाबू। खंगारा नहीं करता तेरा बाबू? तो मैंने कोना सुणी माँ फोन पर। तेरा दिमाग तगड़ा है ना तेरा, तेरी माँ ते ही। है मैं, के बने, है मैं, के खाओ हो? बस सारा दिन यो काम रहा है। अरे माँ, सिर उघाड़ रही हूँ, चाहे मैं सिर पर पल्लू कर रही हूँ, अपने घर नै तो खड़ी हूँ। मेरे पर ध्यान ना रखो, अपनी बेटी पर ध्यान रख लो, जो बाहर हांडै वा जींस पहर के ना डक डक करती। मेरी बेटी ने बीच में क्यां तै ल्यावै है, हैं? अर मेरी बेटी का तेरे जुबान पर नाम भी किस तरियां आ गया? वा के ओढ़ै है, के पहरै है, वा छोरी है, तू बहू है। अर या छात सै ना, तेरे बाप ने कोनी दे रखी, या भी म्हारी है अर सुसराड़ है यो तेरा। बीर कोन्या, अक तू पल्ले बगा बगा के फोनां पर बात करे, समझ गई? मेरी बेटी सासरा जागी ना, जब देख लेंगे। तो मेरे थप्पड़ क्यों मारण लाग रहे हो माँ? यो थप्पड़ अपनी बेटी के मार दे ना, जब अगर मैंने वो फिर बेटी ना कहवे तो तू। मेरे तै क्यों कहण लाग रहे हो? मन्ने के बिगाड़ दिया? अगर वा तेरी बेटी तो मैं भी किसे की बेटी हूँ। हाँ, बेटी है, अपने घरां काले कारनामे करया कर, म्हारे तो घरां कौन से काले कारनामे कर दिए? घर में तो बात कर। वो आदमी एक पहर तै बाट देख के चला गया, तो सामरता चला गया उल्टा। वो पाणी पीण आया था, मतलब अपने घर में हमने परमिशन लेणी पड़ेगी के? तो ना, बारणा आगा बाबू खड़ा था तो आवाज भी दे सका था, अक बेटी पाणी का गिलास लेके आइए, पाणी पीऊंगा। मुंह फेर के खड़ा हो गया, मन्ने सपने आवा के बाबू खड़ा है। ना, तेरी जुबान डटे कोनी, मतलब तू अपनी गलती ने माने कोनी। तो मेरी कौन सी गलती होगी माँ? घर भीतर भी बात ना कर सकती के मैं? गली में जाके बात करूँ के? आगे पाइए तू न्यू, फिर देख, कर सके है। मैं तो पूरी निगाह टिका रही, अपनी बेटी पर ध्यान ना दे रही कि मेरी बेटी, मेरी बेटी, मेरी बेटी। तो मैं भी किसे की बेटी हूँ, मेरे तै भी मत ना कहो। ठीक है, मेरी बेटी किम्मे करो, तन्ने मेरी बेटी तै मतलब के है? हाँ, बेटी तो वैसे काले कारनामे करो, चुप हो जा। बस जो किम्मे करो। मैं न्यू कहूँ, जुबान का लगाम दे ले। तो मैं समझ गई? किम्मे ना कहूँ माँ। हाँ, बता दिए तेरे तई, जात पाछे बाजो लूजो कही है ना, काट दूंगी, इतनी समझ जाइए। सच हमेशा कड़वा ही होया करे माँ। चल जा ना तू, वो ऐसा कड़वा, मरूंगी। तो मेरा क्या खतरा मारण लाग रही? चली जा, चली जा। छो क्यों मारण लाग रहा? भाजेगी तो भाज जाएगी। तू डाटेगी, भाजण दे, म्हारी भाजेगी। बेसां किते की, यो लखण दे रखे तेरी माँ रांड ने, अरे किते की। इसमें के हो गया? बळ गया दिखे हो जी। इस पंखा ने बाद में ठीक कर लियो, पहले अपनी माँ की जुबान ने ठीक कर लियो। क्यों, माँ की जुबान ने क्या हो रहा है? बिना काम की बातां पर लड़ाई करण लाग रही है, और आज तो मेरे थप्पड़ भी मारया माँ ने। सही मारया, तो गलती करी होगी तने, ना आज ती मेरे ना मारया कदे माँ ने थप्पड़। मन्ने कौन सी गलती कर दी? मेरी माँ का फोन आया था, मैं तो फोन पर बात करण लाग रही थी, और बाबू बारणा आगे खड़ा था, न्यू बोला, तो पाणी पीण ने बड़ू था, सिर उघाड़ा था। बता, मन्ने के सपने आवा कि बाबू खड़ा है बाहर। तो तू आगे खड़ी होकर बातें क्यों करे है? भीतर जा कर ले बातें। तो भीतर ही बात करण लाग रही थी, इब इस तै भी भीतर बड़ जाऊं के? इस तै बढ़िया ना एक काल कोठड़ी चुणवा दे, उसके भीतर बैठी रहूंगी मैं। लखण तो तन्ने कोनी, सर उघाड़ी हांडे तू, सही मारया माँ ने। घर नहीं हांडू ना मैं, अपनी भाण ने ना कहते, वा जींस पैंट पहन के बाहर हांडे धक्के खांदी। अगली के घर की राखे हैं, और म्हारे तै न्यू ना राखे, तो तन्ने रहना पड़ेगा घूंघट में। रहना पड़ेगा घूंघट में, मैं तो किमे कर, कोई और सी तो गलती पढ़ी लिखी है, वा घूंघट में हांडेगी। तो मैं क्या अनपढ़ हूँ? मैं भी पढ़ी लिखी हूँ। ओली, तू पढ़ी लिखी। घर की बहू तो इसका मतलब न्यू कोन्या कि थम जिस तरह थारा जी करेगा उसे तरिया रखोगे। मेरा भी जी, मैं भी किसे की बेटी हूँ। तो अपना गाम जा कर रहिए न्यू, ठीक सै? आड़े तो मेरी माँ जी रल रखेगी। हाँ, तो बता, अपनी माँ ने समझा लियो, आज तो थप्पड़ मार दिया, आइंदा थप्पड़ मार दिया तो उल्टा। माँ ने मैं के समझा ल्यूं? सर उघाड़ की तू हांडे अर माँ ने समझा ल्यूं। तो इसमें मेरी गलती थोड़ी ना है। ये भी देख ले तू, गेट का आगू उघाड़े बैठी, कह दे तेरी गलती कोनी। हाँ, न्यू करके बैठ जाऊं के? की बैठ जाऊं के? 70 आदमी जहाँ गली में बैठी रहे। इस घर में एक आदमी काम का कोना। बात सीधी है, माँ जी राल का न्यू रहना पड़ेगा। तो माँ किमे कहती तो कोना। तो मेरी गलती थोड़ी ना है। तो किसकी गलती है? इब रैपटा खा के आई तू माँ पर, इब न्यू कह माँ किमे कहती कोना। बिना गलती के मारा यो भी थप्पड़। ठीक। घर में भी आदमी ना रह सकता के अपने हिसाब तै? न्यू तो आज कोनी, मैं गली में गेट आगे खड़ी होके बात करण लाग रही थी। घर ते ही शुरुआत होया करे, आज घर ने रह, कल गली में भी जाएगी। तो सर ते पल्लू उतर भी जाया करे, या कौन सी बड़ी बात होगी? उतर जाया करे, औरां का ना उतरता। फेविकॉल ले। म्हारी माँ का ना उतरया। मेरा फिर यो दुपट्टा उतरे ना गा फिर। चिपकाना ही पड़ेगा तो यो जिन लखनी चाल रही है। मन्ने पंखा ठीक कर लेण दे जा, माथा ना मारे मेरे गैली। यो पंखा कदे ठीक ना हो ना तेरी माँ की जुबान ठीक होवे। इबे तो माँ पै खा के गई है, लागे मेरे पे भी खाऊगी। सुणे, न्यू उदास रह के फर्क पड़े सै, हैं? जो बनना था वो बन लिया। माँ ने जाना था, माँ गई छोड़ के आप ही ने। तो के करूँ, मेरा के कोई और सहारा थोड़ी था, मेरी माँ ही तो थी। पर भगवान ने वा भी ठा ली। भाई मेरा दिया कोन्या, बाहण मेरा कोन्या दी। बावली। तो न्यू बताओ ना, के राम के मेरी माँ की भी सुहाण कोन्या हुई? एक माँ ही तो थी, उसने तो छोड़ देता कम से कम। तेरा मैं सहारा रहा बावली, हैं? तू न्यू क्यों बोलण लग रही सै? पर मेरा पीहर तो खत्म हो गया ना, के रहा इस घर में? नहीं तो हमेशा मेरी माँ फोन करे जांदी, "बेटी आ जा, दो दिन खातर आ जा, एक रात खातर आ जा।" इब मन्ने कोई न्यू कहणिया कोनी, तू आ जा। इसे मारी मैं लड़ कुड़ के आई थी उस घर तै कि मन्ने बेरा था मेरी माँ कोई दिन की है, चली जाऊँ, उसके धोरै रह लूँ, पर उसमें भी सबके दिक्कत थी। देख स्याणी, जो बनना था ना, वो लिया बण। हाई तू न्यू कर, अपना घरां चाल, ठीक सै? मेरी भी ड्यूटी का टाइम हो रहा है, मन्ने ड्यूटी पे जाना पड़ेगा। किसी बात करो, यो मेरा घर है, इस घर में मेरा बचपन है, मेरी माँ की याद है। मैं इस घर ने छोड़ के कुकर चली जाऊँ? स्याणी, जाना तो पड़ेगा। इब तै एक बात बता, तै एकली कुकर रहेगी उरे? हैं? जिस टाइम पे पूरी जरूरत थी माँ ने, तो आप ही आ गए थे ना, मैं भी आ गया, तै भी आ गई थी। अर माँ के चक्कर में मैं आया था उरे। ठीक सै, माँ ही नहीं रही, तो किसके सहारे रहेगी तै उरे? तो मेरी माँ की याद है, हर टाइम मन्ने नू रह के मेरी माँ इस कोण में तै आवाज मारेगी और रसोई में तै रुक्का मारेगी। याद कै दिन रहेगी, याद भी कोई दिन में खत्म हो जाएंगी। उसके बाद एकली पड़ जाएगी तै। अर बावली, तेरा घर है ना, तेरा सासरा है, ठीक सै, मेरा घर सै वो, उस घर में जा, ठीक, मैं जाऊँ ड्यूटी पे, तै उठै जा। किस मुंह तै जाऊं? किस मुंह तै जाऊं? के कहूं उस घर में जाके ने? के मेरी माँ भी ना रही तो मन्ने थारा सहारा चाहिए। बावली, मेरी माँ समझ जाएगी, ठीक सै, घणी समझदार सै वो, टेंशन ना ले तै। ठीक सै, चली जाऊंगी। और रही माँ की छमाही करवा दें एक बार, फिर जाऊंगी। हाँ, यो काम भी करवाना। पंडित जी तै बात करके आऊंगा मैं, कद का के कर बताऊंगा, उसके हिसाब से देख लेंगे। ठीक सै। संदीप, के करे बेटा? किते जाना? हाँ, जाण की तो तैयारी सै, कॉलेज में जाऊंगा। लाग रहे थे इसकी सफाई करण। अच्छा जाइए, पहले मेरा काम करे। देख, ये फोटो देख छोरी का, सुथरा है? किसकी है या छोरी? अर मेरे तै क्यों दिखावै है? ब्याह करूंगी तेरा इस गेल ए। माँ, बंद कर इसने। मेरे ब्याह की चिंता ना करा कर, मेरा ब्याह आप हो जाएगा। अरे इबे तो मन्ने मेरे पैरां पर खड़्या होण दे, जिब्बे तो ब्याह करूंगा। इबे तो कॉलेज में पढ़ूं हूँ, अर कॉलेज में पढ़ते पढ़ते किसका ब्याह होया करे, अर कौन करया यार? मैं जाणू सूं, कॉलेज में पढ़णिया के ब्याह कोनी होया करे, बहुत औखे रिश्ते हो हैं, पर घरे आई लक्ष्मी ने नाट्या नहीं करे हैं। अपना आवे रिश्ता तो तेरे देखण में के जा सै? एक बार तू देख तो सरी छोरी ने। माँ। सुथरी है देख। देख राखी माँ, मन्ने कोन देखनी। ठीक सै, मैं नाट गया जिब तेरे तै, अर होना होगा ना, जिब आप हो जाएगा। बेटा, अपने क्यां की कमी है? क्यां की कमी कोनी। बहू की? ओ माँ, या बहू होई ढोसी का पहाड़ होया। इस तै भी न्यारी कोई बात हो के तेरे पे नहीं, राजी खुशी बतला लिया कर। तू एक काम कर माँ, मामा घूम आ 5-7 दिन, मैं न्यू कहूँ महीना घूम आ। या राजी खुशी कोनी बेटा, मन्ने तो बहू का नाम ले दे ना, जद शेर खून बध जा। अर मेरे तो तेल के छिड़के लागे माँ, मेरे रिश्ते की बात करे है जी तू, बस सीधी बात या है। मन्ने न्यू बता, बेटा तो तू मेरा, मैं और किसी के ब्याह की बात क्यों करूंगी? माँ, हो जाएगा, सारे काम टाइम पे होया करे, पर न्यू नहीं, उस चीज की रागड़ ए गाई रखे, वाह या, वाह या, देख ले, लिया, कर ले। तू रुक, सुन मेरी बात, एक काम कर, ले, मेरे तै शर्मांदा होगा, ले यो फोन ले जा। माँ, तेरा फोन तन्ने मुबारक, अर तू इसने देखी जा, अर मैं ब्याह करूँ कोनी, सीधी बात। अरे तू ध्यान तै ही छोरी ने देख लिए। ध्यान तै देखण ना बताया के कोई मंत्र सै, इन्ने ध्यान तै देखूं, पढ़ूं, फिर गाऊं। तो इसका मतलब मेरे कहण तै ब्याह करे कोनी तू? माँ, मैं इबे ब्याह करूँ कोनी, अर फेर तेरे तै कहूँ, ब्याह होणा होगा ना, जिब आप हो जाएगा। ठीक सै भाई, सो कॉलेज में तो आवे, मेरा बुखार चढ़्या पाऊंगा, आपे रोटी बोई, आपे भांडे मांजी। माँ, मन्ने वो रहण दे बस, मैं मंजूर है, रोटी पो लूंगा, पर ब्याह कराणा मंजूर कोनी। चल, बेरा ना, माँ के जाए पाछे इस घर में आऊँ तो हूँ, सासू बड़न देगी, कोन बड़न दे, के भरोसा। ना बड़न दी तो के करूँगी, के कहूँगी? अक मेरी माँ कोन रही। माँ, राम राम। राम राम। बस, बस, बस। क्यां तै आगी उड़ै ठा के नै इब? माँ, सासरा है मेरा, अर आ ना सकती? गई तो बड़ा उड़ै ठा के थी, छोरे नै भी गेल लेगी थी, अक मैं तो घर जमाई राखूंगी। फेर तावली आगी तू तो। मेरी माँ बीमार थी, उसका साथ देण खातर गए थे, दुख में गए थे, क्योंकि मेरे पीहर कोनी, एक मेरी माँ ही थी, अर मेरे भगवान ने मेरी माँ भी प्यारी होगी। तमने मेरा हालचाल पूछना चाहिए माँ, अर थे मेरे ऊपर इस तरियां ताने मारो हो, ना बेरा कोनी मन्ने कितना बड़ा कांड कर दिया। थारा बेटा ना लेके गई थी ताकि मेरा साथ दे सके। अगर धणी बीर एक दूसरा का साथ ही नहीं देवेंगे तो के फायदा होया धणी बीर होण का? फिर आड़े तो चली गई थी, साथ दे लो तम। इब रही क्यां तै कोन्या, क्यां तै उल्टी आगी, के हो गया उड़े? हाँ, भगवान ने मेरी माँ ठा ली, ना तो थम मौका आण देण पहुंचे। आखिर में था तो सारा समझाणा है, लेकिन थम तो गई कोन्या। ठावेगा राम तो, राम ने बेरा कोन्या तू म्हारे कितने का आत्मा छळावे है, हैं? कदे सासू सुसरा की तो कोन सोचा तू। तीसरे दिन जा सै मेरी माँ बीमार सै, जा सै मेरी माँ बीमार सै। इब तो वा कती गई, इब तने बहाना ना पावे अक मन्ने पीहर जाण द्यो, ठीक है? सही कहो हो माँ, सासू रह गए ना, इबे दर्द कोन समझो माँ आला। जब ब्याह हो गया ना मनीषा ने, जब बेरा लागेगा। अर एक बेटी ना पीहर जाण के बहाने जब भी ढूंढा करे, जब तक उसकी माँ जिया करे, ना तो भाई भाभी के भरोसे जावे। अर मेरे तो भगवान ने भाई भी ना दिया। ठीक सै, थम भी राजी हो जाओगे कि मैं अपने पीहर ना जाऊं। छुट गया पीहर, हो गया सब कुछ खत्म। थारा बेटा की भूख थी ना थारे कि लेगी, लेगी, लेगी। कोई बात कोना, कुछ दिन में वो भी आ जाएगा, ड्यूटी जा रहा है। घर जमाई कोन छोड़ के आई उसने, दुख में लेके गई थी, पर ना तो थम दुख में कदे साथ होए मेरा। अरे होए के थे, मैं तो न्यू सोचे जाऊंगी तो एक बार तो सासू गला लगा के बात कहेगी, कोई बात कोना, माँ कोनी तेरे, मैं सूं। थमने तो मार दिए सासू वाले ताने। हाँ, तो इब इतने लांबे भाषण क्यां तै दे है, देख लिए तू। अर के मेरी छोरी का जिकरा करे है? मेरी छोरी है ना, बहुत अच्छे घर आ जाएगी, आण का नाम भी ना ले, तेरी की तरियां कोन्या। इसका मतलब मैं दुख में आ री हूँ, मैं भी सुखी घर में आ री हूँ। तू है ना, फालतू चपेड़े तो मारा मन्ने। हाँ, ये देख, नखरे देखे हैं, खोज अक्कल का कोन्या, नखरे इतने लांबे लांबे। आगी पूछड़ा ठा कै ना, ना रही रह ना मेरी तलाकण आली। इसमें पानी धर दिया इसमें। ठीक सै। आरजू जीजी, थाम आड़े? हाँ। न्यू अचानक क्यूकर? फोन फान भी ना करया? फोन करके तो जब आऊँ ना, जब मैं किसे राजी खुशी में आई हूँ। भगवान ने मेरी माँ तो ठा ली, पीहर में कुछ रहा कोनी। पाछे थारा जेठ न्यू बोले के घरां चली जा, अर घर आई तो वे सासू वाले ताने, थमने तो बेरा है। तो बावली, तन्ने तो बेरा है ना कि इस घर में कलेश रह है, तो क्यां खातर आई है तू? कम से कम सुख शांति तो रहवा थी ना उड़ै, तो उड़ै रह लेती तू। सुनीता, सब न्यू सोचे हैं कि मैं तेरा जेठ ने जाणबूझ के ले गई थी, इस घर तै गैला छुड़वाण खातर गई थी मैं। पर हने माँ अर बाबू या बात समझते कोनी कि मैं सिर्फ मेरी माँ ने ठीक करवाण खातर ले गई थी कि भगवान करे मेरी माँ ठीक हो जाए तो मैं उल्टी आ जाऊँ। तू बता, कौन सी इसी छोरी है जो आपका धणी ने घर जमाई राखेगी या सासरा होते सराते वा पीहर में जाके पड़ेगी? लेकिन माँ कोन समझती मेरी बात। माँ इब भी न्यू सोचे है कि मैं इब उरे फेर कुछ न कुछ करण आई हूँ। तू न्यू बता, अगर मन्ने इसा कुछ लोभ लालच होता तो मैं सब कुछ उरा तै लेके फेर तो जाती। चार जोड़ी कपड़े ले गई थी, मेरे भी अर तेरा जेठ के भी। तो यही बात तो समझाणा चाहूँ हूँ। तू न्यू के सोचा है कि माँ इब बदल गई? ना बदली, उसते भी बेहतर हो रही है। मन्ने ही बेरा इस घर में मैं क्यूकर रहण लाग रही हूँ। तू तो पैंडा छुटा के चली गई, इब मैं कित चली जाऊँ, न्यू बता दे नै, सारे दिन मेरे पाछे लागी रह है। तो सुनीता, उठे परिवार ही खत्म हो गया। और मैं तो उरा आई थी कि भरया पूरा परिवार है, जाऊंगी तो मेरी माँ की भूल पड़ जाएगी। पर इब तो मन्ने इसा लागे है, मेरे तो पल पल या बात याद दिवाई जागी कि मेरी माँ मर रही है और मेरा कोई कोनी, ना इस घर में और ना उस घर में, क्योंकि आई हूँ जब तै ये बात तो सुणन लाग रही हूँ। तो यही तो कहूँ मैं, कम से कम घर तो है उड़ै, सुख शांति तै तो रह लेगी। मन्ने भी बेरा है कि जेठ जी नौकरी पर चले जा हैं और तू फिर घर में एकली के करे। अड़ै तो फिर भी आपां दोनों बोल बतला ल्यां, हाँ, माँ इतना बोल बतलाती है अपने तै। बेबे, उसका वो सिर्फ घर है, उस घर में कुछ कोनी। अर मैं इब उरे रहूंगी, मैं कित्ते कोन जाऊं। चल ठीक सै, तो कोई बात कोनी, ले मैं चाय बना दूँ, तू इतना आराम कर ले। ठीक सै। ठीक। बता, इसी औलाद जामण का के फायदा? दो दो छोरे सैं अर फिर भी मन्नै ही खेत में काम करणा पड़ै है। दो दो बहू सैं, फिर भी घर का धंधा मन्नै ही पीटणा पड़ै सै। इसी बहुआं नै के चूल्हे में दूं? अरे, हैं? चारों एक से हो रहे हैं, वो उसतै बढ़कर, वो उसतै बढ़कर। माँ बाप क्यों ब्याहवै अपणे बाळकां नै? थोड़े बहुत सुख खातर ब्याहता होगा। हाँ, हैं? वो तो सही। ना माणस बधाण का ठेका ले राख्या है के हमनै? न्यू सोची थी, मखा ले बाळक गाभरू हो गए, इब हमनै के आराम मिलेगा। हाय, उरे नै। आ गया भाई? हाँ, आ गया बाबू। हाँ, शरमा रहा होगा गाम में। ना, रोटी खाण आया हूँ, जाऊंगा, बाळक बैठे हैं बाट में। अच्छा, हाँ। अच्छा, रोटी खाणी याद रहो है बस। हाँ, तो बाकी और काम भी है घर में। बाळकां का खाया हुआ है रोटी, जो तेरी बाट में बैठे हैं। है माँ, न्यू के अच्छा लागे किसे का रोटी खांदा, अपणे घर में सारी चीज रही जद। न्यू तो भाई किमे ना बचे इस घर में, जिस हिसाब तै तुम रहण लाग रहे हो। खेत में तू जांता ना, क्यार में तू जांता ना। उस चीज की तो चिंता ही कोनी इनने। खेत में बाबू रहे कमावण ने, अर घर में काम करण आली माँ रही, बस हांडे जाओ गाळां में, गए लटूर बधा के। रहण का तो सूर सीख ल्यो। रहण का क्यां नै सीखेंगे सूर? माँ बाप। बन रही के माँ, जल्दी बता दे, मन्ने लाग रही भूख तगड़ी। हाँ, बन रही है। तो घलवा दे फिर, मैं खा लूंगा। माँ नू छो, मैं क्यों बोलण घरां आण दे, गाल बकण। ले, एक और आगी, नए चांद की ले लो राम राम। तो मन्ने भी नुई खाऊ पाड़ू बोलो हो, और तेरे बेटे ने भी नुई बोलो हो। तो हम के इस घर में रहते कोना के माँ? के करां तो, थाल लेके इसका आरता करां के? पूरे दिन तो गाम में हांडे जा है, रोटी खाण के टाइम पे इसने घर दीख ज्या है। तो रोटी तो घर में ही खाओगा बापू, इब दो रोटी देके थम ताने इतने मार दो हो। ए, घणी फालतू तो बोलण की जरूरत ना, चपर चपर। जिस ओड़ वा बड्डी लेके गई थी ना अपणे ने, न्यू तू ले जा सके है। हम तो धाप रहे हाँ कसूती तरियां। कित ले जाऊं माँ, और क्या खातर लेके जाऊं? हाँ बहू, तू इतनी चपर चपर बोलण लाग रही सासू ससुर स्यामी, इसने भी समझा दे यार दो बात। और आपके बाप गैल काम करवाए दे। खा ले थारी रोटी, मत उल्टा ही। हाँ, जा। जा, जा, वहीं पे। जा ना उल्टा। हाँ, जा। एक बार शांति पड़ जाएगी ना, भूखा चला गया। हाँ, भूखा के है, वो काम पर चला गया। कस्सी चला के आवे से। गिट्टे बढ़ांता वो। चला गया भूखा। आपे आ जाएगा सिर मार के। आदमी एक मिनट को इसी हो जा, प्यार तै बोल ले बहू बेटे तै, पर ना खाऊ पाड़ू, 24 घंटा खाऊ पाड़ू। ए, म्हारे बहू बेटे ना है इसे मीठे बोलण के। तो क्या कर दिया माँ? घर का काम ना करती के मैं? काम करूँ जब भी थम नुई राखो, और ना करूँगी तो भी ना राखना था। ए, मेरी बात सुन, ना तो इसा घर में के मैं काम, और ना तू छान पटकती, ठीक सै? हमने बेरा है। हमारा काम थमने कोना दिखता, चाहे हम छान पटक दे, चाहे ना पटका। ए बहू, तेरे लक्षण देखण लाग रहे हमने। ए, तेरे सासू ससुरे बैठे सैं, इनके स्यामी तू इतनी बोलण लाग रही सै। मेरे गैल तो बेरा ना के के लड़ाई झगड़ा होता होगा थारा। ए, जुबान। ना बाबू, ना, ना। लड़ाई तो हमने कोना दिखती। हाँ, मैं भली कोन्या। फेर इब तू सुधारेगी के माँ ने? तन्ने दो दिन में आके परख लिया, भली कोन्या। तू तो कोना, इब आया था, रोटी खा के चला जा, सुहान तो कोना। तड़के ही अपना बोबा भर के क्यों चलिया जाना, बासी रोटी दही खा जा, के इसने ताते परांठे। दही खा जा, डंगरां के करते हार हो गए, दही खा जा, कदे गळा मा भी कोने घाल है, खुला जा ना, जब इतना भी सुख कोना, अगले खुलांते हांडे हैं तो ले एक जूड़ आऊं जाके ना। अरे तो के करां, जाम दिए तो पेट तो भरना ही पड़ेगा इनका। स्याणा, चाहे भूखे मरो और चाहे छके रहो, अपना तो कोई फर्क नहीं पड़ता। क्यों? उस बालक का होया करे रहमदिल, अक जिसका कोई न्यू हो अक माँ बाप की यो सेवा करे है, अक माँ बाप का कह्या ओड़ काम करे है। इस औलाद ते तो मन्ने घाट ए उम्मीद सै। हाँ, लेकिन या छोरी किमे अपना नाम कर दे तो भाई, किमे कह ना सकां, बाकी ये छोरे तो निकम्मे हैं। छोरी तो सारी रात पढ़ी जा है, न्यू कहेगी, "माँ, फोन में ऑनलाइन क्लास लग गए हैं, करनी पड़ेंगी।" और फिर सवेरे उठे 4 बजे, रेस मार के आवे, और फिर दिन में देख काम भी करवावे तेरे साथ। इस ते ही तो खुआणा प्याणा लागे बीघा, इन कुत्त्यां ते के खुआ द्यूं प्या द्यूं। के करां? चल ठीक सै, जिसे सैं उसे भुगतने पड़ेंगे। देख ले, कितनी बार बाट देख के आ गई मैं। आया तू, फोन ठा के जवाब भी ना दिया। हाँ, तो इतना गुस्सा किस बात का? देख, मन्ने तेरे ते पहले बताई थी, अर इब फेर बताऊँ, मेरे घरक्यां ते मेरे ते बात ना होंदी, मन्ने डर लागे है। तेरा किम्मे कोन जागा, मन्ने जान ते मार के धर देंगे, तन्ने भनक भी ना लगेगी। मनीषा किससे बात करण लाग रही है, वो भी इतनी जोर जोर तै? सुणो तो सही इसकी दो चार बात। या बढ़िया माँ का सत्यवादी हरिश्चंद्र बनी रहा है। ए बेरा तो पाट जा ना, पाछे तो इसने दिखा दे दिन में तारे। देख के आऊं किससे बात करा, वो के रुक्या जा है। अरे यार, प्यार तो मैं तेरे ते बहुत घणा करूँ हूँ, पर एक फैमिली का डर भी तो होया करना है। देख, मेरा दिमाग काम ना करता, इब तू किमें सोच, के करना है, के नहीं। तू कहेगा ना, मैं तो वो एक काम कर लूंगी। हाँ तो। किससे बात करा मनीषा? अरे किसे ते ना भाभी, क्लास चल रही थी ऑनलाइन। फिर क्लासां में प्यार मोहब्बत की बात करता होने लगी। तेरे लागे कान बाजन लागे। मेरे क्यों कान बाजे थे? इसका मतलब तू मेरे पे। हाँ तो। किससे बात करा मनीषा? अरे किसे ते ना भाभी, क्लास चल रही थी ऑनलाइन। फिर क्लासां में प्यार मोहब्बत की बात करता होने लगी। तेरे लागे कान बाजन लागे। मेरे क्यों कान बाजे थे? इसका मतलब तू मेरे पे ब्लेम लगावे है के मैं गलत हूँ, मैं के छोरे ते बात करूँ थी, नू कहना चाहवे के सीधा तू? उल्टा चोर कोतवाल ने डांटे, गलती माँ के ने भी तू इतनी चिल्लाण लाग रही है। सुत्ती स्किन सै तेरे में तो, मतलब टाड़ टाड़ के ना अगले नै दबा दे, तो गलती में है, ऊपर तै चिल्लाण लाग रही, अच्छे काम कोनी है। घर क्यां नै बेरा लागे तो के कहवैंगे? तेरे तै इतनी छूट दे राखी, उसका फायदा क्यों उठावै है? मेरी लाइफ में इंटरफेयर ना ही करे ना, तो ए अच्छी बात सै। अपणा काम तै काम राख। इब ए तेरी लाइफ बणी ना है, समझी? असली लाइफ ब्याह के बाद चालू होया करे। अर इब जो तेरी जिंदगी ना, उसमें तेरे तै जितनी शिक्षा दे देंगे ना, उतनी कम रहेगी। अर जिस पैड़ा तू चाल रही ना, नौकरी का नाम लेके तू के बात करे जा है, वे बेरा लागी घर क्यां नै, फिर के करेंगे? तेरा छुटवा देंगे ना सब कुछ। हो गया तेरा लेक्चर, चली जा फिर आड़े तै भी। मेरे माँ बाबू हैं मेरे खातर भला का सोचण खातर। वाह, वे तो तेरा भला की सोचैं हैं, तू उन्हें धोखा देण लाग रही, वो कुछ कोनी। वा मेरी मर्जी, मैं उन्हें धोखा देऊं, मैं चाहे किम्मे करूं। तू कौन है बीच में बोलण आली? तेरी मर्जी। तेरा काम यो है, झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़े, तेरा काम यो है ना कि बाई ना हूँ, बहू हूँ इस घर की, समझ गई? तू रहण दे बस, जो तेरा काम है तू उस काम पे ध्यान दे ले, मेरे पे ध्यान मत ना दे। क्यों ना दूं? तू इस घर की बेटी है और मैं इस घर की बहू, बरोबर का दर्जा है तेरा और मेरा, आई बात समझ में? और इस घर की बेटी के करै, कित जावै, कित आवै है, उस बात का सबनै बेरा होणा चाहिए। फिर चाहे मैं हूँ, चाहे तेरी दूसरी भाभी हो, चाहे तेरी माँ हो, आई बात समझ में? और कम बोल लिया कर एक तो। बहुत बोली तू, अर बहुत मन्नै सुण ली। इब एक काम कर, चली जा आड़े तै, नी माँ नै बुला दूंगी अर माँ तै इसी सी बात कह दूंगी, तन्नै धक्के मार के इस घर तै बाहर काढ देगी, क्योंकि इस घर में मेरी चाल्या करै, ना कि तेरी। कितने दिन सच छुपाओगी? बता, कै दिन छुपा लेगी इस बात नै? बस, बस, जज मत ना बणै, जो तू मन्नै गाइड करण लाग रही, मन्नै के करणा चाहिए, के नहीं करणा चाहिए। मन्नै तो लागै तू तेरी लाइफ अपणे हाथां बर्बाद करै है। अर जब तेरै समझ में आवैगी ना, बहुत देर हो जाएगी, क्योंकि या बाळक बुद्धि है, इतनी चपर चपर बोलण लाग रही ना, सोच के बोल्या कर थोड़ा, आई बात समझ में? अर माँ तै तू बता देगी, अगर माँ तै मन्नै बता दिया तो, या जो तू ये बात कर उरै बैठ के ये सुणा दी, फिर क्या करेगी? कड़ै मुँह लकोगी? फिर कह देगी कि ऑनलाइन क्लास दूँ मैं तो इन चीजां की, क्यों? तेरी बात मान लेगी माँ? मान लेगी के? अपणे कानां सुणी तो मान लेगी ना। इसा टाइम ना आवै, समझ गई? इसा टाइम जरूर आवैगा एक दिन कि माँ का तो हाथ होगा, तेरा मुंह होगा, समझी? काम तो घर का बणै कोनी, आ जा आड़ै चप्पर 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 चप्पर। बता, एक माँ की टेंशन थोड़ी थी, जो इसकी टेंशन भी और आगी। तो वो कहण लाग रहा है, "घर नै बात कर, घर नै बात कर।" क्यूकर बात करूं? मैं तो बीच बिचाळे फंस गई। घर क्यां की मानूंगी तो वो नू कह देगा प्यार ना करती, और जब उसकी मान लूंगी तो घर के जान तै मार देंगे। अर या भाभी, जै इसने माँ के आगे मुंह खोल दिया ना, मेरी तो पोल खुल जाएगी। बढ़िया गेम चाल रहा है, लेकिन या चालण ना दे। मन्नै दिख गया ढंग, जिस हिसाब तै बात करके गई है। एक काम करूँ, या माँ नै बतावै, इसतै पहले मैं ही माँ नै बता दूँ, माँ के कान मैं ही भर दूँ, किसी का किसी का नहीं आ, फिर इसकै अक्कल आ जाएगी। मनीषा गेल भिड़ण का के अंजाम होया करै। आते ही पुदीने नै झांगूंगी, कति छीदा हो गया यो, बिना तोड़े। चटणी भी ना बणावां, इतनी हरामजादी हूँ। माँ, लो चा। के हो गया? पुदीना नै तोड़ ल्यो। तोड़ूंगी माँ आज, मैं नू देखूं थी बाट, मखा थोड़ा सा और ऊपर नै हो जाए, नू होने भी इसने लगभग छांग ए दूंगी सारा, किमे लासी खातर सुखा दूंगी, किमे चटनी खातर धर लेंगे। कितना लांबा करेगी, हैं? इसकी डाली थारे घर तै जांगी के? छांग छूंग दे इसने। कर कै राजी कोन्या, ना तो घर में लुगाई है ना, अपणा सारा ढका धरा सब किमे संभाले है, पर एक म्हारी है, तेरी मेरी तै फुर्सत ना लागे, काम तो जिब करेंगी। माँ, इस पुदीना नै तो छोड़ दो, अर थारे घर में एक छोरी, उस पर ध्यान दे ल्यो ना। क्यों, मेरी छोरी का क्या हो गया? माँ, नू ना कहियो मैं उसके गेल्या पड़ रही हूँ या मन्नै उससे कोई एड़ी है। उससे कोई एड़ी कोनी, अपणी भाण बरगी समझूं हूँ। पर वा बेरा कोन्या माँ, किस छोरा तै बात करे जा फोन पर। अर मन्नै आज सुणी भी थी। तो इस छोरे गेल्या? नाम, किस छोरे गेल्या बात करे है? नाम कोनी बेरा माँ, पर वा बात करे है। अर जब मैं उससे कहण गई, तो उसने या बात कही है कि माँ आगे कह के ना इसे उल्टे सुल्टे इल्जाम लगा दूंगी कि तन्ने घर तै काढ देगी। अच्छा, तन्ने कह दी अर मन्ने सुण ली, हैं? अपणी बेटी पर मन्ने भरोसा कोन्या, न्यू कहणा चाहती होगी। दुनिया की माँ या बात कह्या करे कि म्हारी छोरी किते गलत दिखे ना तो बता दियो, अर थारे तै बताए पाछे विश्वास ना होंदा माँ। तू बताओगी के गलत सही, तू बताओगी के गलत सै के सही है, हैं? जब सारा गाम आके थूकेगा जब मानोगे? मतलब तू चाहवे के है? मैं या चाहूँ माँ, अगर वा कुछ गलत करे तो हम थमने घर के जब मेरी छोरी गलत करती ए कोन्या, मन्ने कोरा दिखेगी मेरी छोरी गलत करेगी तै, अक तन्ने दिखगी। पर ना ना, अपणा कोढ़ अर मेरी बेटी के सिर पर उड़ाओ हो ना, या अच्छी कोनी लागी थारी। थमने तो माँ हम टारगेट बना के धर दिए, मतलब और किसे में गलती हो ना तो उसने खुद ही दाब दे हो, दूसरा ने तो दाबण की जरूरत ए कोनी, आपे दाबा दाबण लाग रही हो। हर एक बार जाके उससे बात करके देखती, उससे पूछती तो सरी, मेरे सिर चढ़ गए। मन्ने आज तक कोनी कही थारे तै ये बात, आज क्यूकर आके कह दी मन्ने? मेरी बेटी इसा गलत काम करेगी ना। थारी बेटी सोना की कोनी ना, दूध की धुली होड़ी, आई बात समझ में? एक तो ना अपनी जुबान ना थोड़ी लगाम दे अपनी जुबान का। तर तर बोलने की जरूरत ना है। न्यू देख तू किसके बारे में बोलने लाग रही है। सही बोल रही है। बोलना मन्ने भी आवा, अर घणा आवा, तन्ने बोलने भी ना दूं, समझ गई? कदे न्यू सोच रही हो। जिस दिन गलत होऊं ना माँ, उस दिन बेशक मुंह पै आके थप्पड़ मार दिए, उफ्ती कोन करूंगी, ठीक है? पर आज गलती देख के आ रही हूँ और बताण आई थी कि थम माँ हो उसकी। या गलती है ना, या गलती तेरे मुंह पे थूकूंगी, समझ गई? माँ, तैयार रहूंगी। लिकड़ ले। अर जिस दिन उसने कुछ कर दिया ना माँ, उस दिन फिर थम तैयार रहियो। हाँ, हाँ। के तैयार रही, के तैयार रही है? के धमकी दे के गई है? अपना आपा देख्या कोना जांता, मेरी छोरी, मेरी छोरी, न्यू तो वा अर न्यू या। मेरी छोरी का पाछा धो के पड़ रही है। थारे कहे तै छोरी की नाड़ तार दूंगी के मैं? तम तो चाहो न्यू हो अक माँ बेटियां का लाठा बाज जाए। ले, अपना घर आ गया। आजा। माँ! आओ। हाँ। आ जा ना। हाँ तो रुक जा, रुक जा। कौन है रे ये छोरी? कौन है या छोरी? या इस घर की बहू है माँ। बहू? जींस में? इस घर की बहू जींस में? तो माँ, जींस में के है? दाऊ ढकोड़ा शरीर है। अरे इस घर की बहू है तो बहू है, वो जींस में। अरे, मन्ने ब्याह की कह्या, जिब तो तेरे तेल बरगे छींटे लागे थे। अर इब या सुथनी आली बहू ले आया, जब तू देख के राजी हो रहा सै। माँ, राजी तो होऊंगा। जो तू फोटो दिखावै थी, ना मैं उसने जाणू था, ना तू जाणै थी। फोटो तै कोई ब्याह कोनी होया करे, ठीक सै? अर इसने मैं 2 साल तै जाणू हूँ। अर या मेरे तै प्यार करे है, अर मैं इस तै प्यार करूँ हूँ। वाह, 2 साल तै जाणे है, अर मन्ने कै साल तै जाणे है? माँ। बता। जन्म ए तेरी कोख तै ले रखा है। मेरा तो नहीं हो सकता भाई तू। मेरे दूध में इतना काला सै कोनी। तन्ने तो माँ कहने की जरूरत है कोनी, मैं मेरे छोरे तै बात करूँ हूँ ना। तो माँ, या भी तो इस घर की बहू है, तू। खबरदार जे इसने अपना घर की बहू कही है तो बढ़ा के मार दूंगा रैपटे खैंच खैंच के ने। कोई जरूरत कोनी, मैं ना इन्हें बड़न दूं। मन्ने ब्याह करने की कही, जब तो तू नाट गया, बोले अपने पैरां में खड़ा हो जाऊं, जब तो तू रिक्शा में चल रहा था, और ईब तन्ने हवाई जहाज मिल गई। माँ, क्यों गाल में तमाशा दिखाना है? मैं दिखाऊं तमाशा? अरे तू ओड़ तै बिठा के ले आया है, तमाशे तो होएगे। अर तू, तेरा बाप की, तेरा माँ की ना हुई, तो म्हारी हो जाएगी के? माँ। अरे 20 साल पाली होगी उनने। मैं मेरे घर परिवार ने छोड़ के आई हूँ सिर्फ। क्यों छोड़ के आई? हमने पीले चावल दिए थे तेरे तई? तो किसी मैं गई थी के? माँ, रुक जा, इस तै कहने की कोई जरूरत ना है। क्यों कहने की जरूरत कोनी? कहना है मेरे तै कह ले, इस तै ना कह, बस सीधी बात या है। तेरे तै तो मैं इसी कहूँ, के करूँ, मेरा एक रह गया, जी तो करे एक घट्टी में गूंठा दे दूं। तो माँ, मन्ने जीवन काटना है, नू थोड़ी ना है, तन्ने जिसके गेली ब्याह दिया, उसके गेली सारी उम्र रहूं। अरे माँ बाप देखे ना, बालक की जिंदगी देखते होंगे, अच्छा देखते होंगे उन खातर, न्यू कोनी अगर नत्थू खैरा हर कोई पकड़ लिया। माँ, तै तो अच्छा देखे थी। तीन खानदान देखे, उसकी माँ कित की थी, उसका बाप कित का था, और वो के काम करे है, न्यू कोनी पढ़न गई और भाज आई। अच्छा। ठा के बस्ता। अब बेशरम है। उनका घर तै ब्याह कोन करना था, छोरी तै करना था। चुप रह माँ, चुप रहने वाली बात सै कोनी अड़े, सीधी बात या है। इस घर में रहेगी। और कोई जगह कोनी छोरी। हाँ, कोई जगह कोनी। चल उठ। माँ, इस तै कहने की कोई जरूरत नहीं है, मैंने पहले बता दी है। मन्ने छोरी तै बात करने दे, तू क्यों बात करेगी? मेरे तै बात करे ना। तीन घर देखा, 15 घर देखा। अच्छा रे, या लाल ताली दिखी, आज तक कल हो गया, तू इतना बड़ा हो गया, तो अपने फैसले आप पे करने लग गया। अपने फैसले मन्ने आप न्यू करे हैं कि सारा जीवन मन्ने इसके गेली बिताना है, या मन्ने जाणे है, मैं इसने जाणू हूँ। बिना जाणने वाली तै मैं के ब्याह कर लूँ और के नहीं? कोई भी कोनी तेरी। कोई भी कोनी। बस ये आँख मिला रहे। आँख मिलाने वाली बात या है माँ, तू मेरी माँ सै और या मेरी बहू सै। बस। या इस घर में रहोगी ना, तो ना मैं तेरी माँ और ना तू मेरा बेटा। खबरदार सै, जब मेरा भुंडी शक्ल दिखा दी तो इसकी भी और इसने। माँ। मेरे कोनी करन तू इसने। सीधी सी बात या है, थन्ने अपनानी पड़ेगी बस। मेरा तो जूत भी ना अपनावे इसने। ना अपनाओ तो। कौन तीसरी? मेरा कोनी करता ही है, किस खेत की मूली सै या? चल तू। किसा खानदान से गंदा खून है। अरे इसकी कोई जगह कोनी है। माने को 10। कड़े ले जाएगा, चाल। ले भाई, कई दिन हो गए थे, सरसम के पैसे अटक रहे थे आड़ती में, ये भी ले आया सूं। ये मनीषा की एफडी करवा दियो इनकी। मनीषा, ए बेटी मनीषा। हाँ बाबू, के कहो थे? बेटी मनीषा ने बुला। मनीषा तो घर नै कोन्या। घर नै कोन्या? कित गई? मन्ने के बेरा बाबू, आज तो सवेरे की ना दिख रही वा घर नै। आज जित भी बाहर जावा, कदे बता के थोड़ी जावा है वा। ए तन्ने तो ना कह दिए उस ताई कदे के मैं रूस गई हो ना कदे। मन्ने तो किम्मे ना कही बाबू। इसने ना कही, वो दूसरी ने कही होगी। वा लाग रही थी उलट सुलट बोलण। आए। तन्ने कह दी किम्मे मनीषा ताई? मैं क्यों कहूंगी? कित सै मनीषा? तो हमने के बेरा माँ, नू क्यूकर ऊपर चढ़ी आण लाग रही है तू? ये तो थमने ना बेरा, किसने बेरा? घर में तो थम रहो हो। क्यों, आप ना रहते या माँ ना रहती या उसके भाई ना रहते? या मैं तो उल्टी सुल्टी बोली है या मनीषा ताई। या मेरे ते भी उल्टी सुल्टी कहो थी मनीषा बाबत। मैं किम्मे उल्टी सुल्टी कोन बोली बाबू, वा किसे छोरा तै फोन पे बात करण लाग रही थी और मैंने उससे या बात कही थी कि मैं बताऊंगी, और मैंने माँ तै आके बताई थी, पर माँ ने उसकी मेर ली है। या बात सै, जब उस टाइम जाके उसने कुछ कहती तो वा इसा कुछ ना करती। माँ, मेरे सिर पर मत चढ़ो हमेशा। देख लिया, या न्यू बोली है वो छोरी आगे, और वा छोरी ज्यादा घर छोड़ के गई है। इब टोह लिया उसने, कित सै वा। अरे तू तो चुप हो जा, इस बहू के सर पर चढ़न लाग रही। एक बार न्यू तो बेरा पाड़ ले वा छोरी सै कित। तू कर ले फोन है, और ना या कर देगी, इसने तो बेरा पट रहा है ना कित पाओगी वा। माँ, सारी हाण मेरे गेले क्यों पड़ी रहो? मन्ने थारा के ठा राख्या, नू बता दो ना। बहू कोन सुहाती इस घर में? अरे बेटी घर नै कोना, फिर भी इतनी टाडण लाग रही है माँ। मैं हमेशा नू कोशिश करे जाऊं माँ कि थम सुधर जाओ। ए बेटी, बस इब चुप हो जाओ। चुप क्यों हो जावां बाबू, सारी हाण माँ छोरी घर में कोन्या, थम कलेश करण लाग रही हो। माँ, क्यों कलेश कर राख्या सै? गया जिद भी कलेश था और आया जिद भी कलेश है। अरे इनका तो सारी हाण का यो ए काम सै, तड़की उठदे शुरू करें हैं कुत्ता बिल्ली आली। गाड़ी में सामान तारूं था, तारता तारता देख्या, सुण्या, देख्या के रोला चाल रह्या मेरे घर ना तो। क्या का रोला हो रहा है? कौन सी बात है? बहू की जुबान कोन डटती। मनीषा की के बात हो रही है, वो बताओ अपना तो। छोरी कोन्या घर नै, बेरा ना किसने के कह दी, रूस के गई सै, किस तरह गई सै। बाबू, ये सौक सरीकणी आले काम मत करो, इब भी मेरे कानी घुर्रे काढ। किसे माँ बाप है थारे, छोरी घर ते जा रही, मेरे गेले पड़ रहे हैं। अरे रूस के क्यों गई सै, बेरा नू बता दे तू। भाज गई वा, छोरे तै बात करया करती है, मेरी ये मानते कोनी। लिया, देख लिया इब्बे। माँ, थोड़ा शांत हो बोल, लोग पड़ोसी सुने। और या चिल्लाण लाग रही रे, इसने कोन डांट सकता तू? माँ, तै चिंगरा है, फिर वा भी चिंगर जा है, दोनों एक से हो जाओ सो। अरे थम डट जाओ इबे। दीपक, मोटरसाइकिल काढ, देख के ल्यावां कित सै कित ना है छोरी ने। चलो बाबू। जब मेरी छोरी का किमे हो गया ना, तन्ने नहीं छोड़ूंगी, ले बता दी है, क्योंकि सारा हाथ तेरा है। या के नू कहो माँ, तू घर छोड़ के मत बोल। अपनी बेटी की गलती ना मानती, ले हर म्हारा सर पर चढ़ के खड़ी हो जा है। जिसने गलती करा के उसने सुना दे ना तू। अर कै बार समझा रखी, मत बोल्या कर तू, मत माथा मारया कर, पर तन्ने भी ना बोलूं ना तो भी ना मेरे सर आके चढ़ना है। ठीक सै। कल नै वा भाजगी तो तेरे सर भांडा फूटेगा। मेरे सिर क्यों भांडा फोड़ेंगी बेबे? कांड करे अगले ने, साथ दिया उसकी माँ ने, मन्ने के कहा है? मैंने तो आके उसकी माँ के कान खोले थे, पर क्या ना सुना है। ठीक सै, जिसा करेंगे सब भुगतेंगे, मैं क्यों सारी हाण सबकी सुणूं। बस इब छोड़ इन बातां नै, गए हैं ना, इब ढूंढ ल्याऊंगे। बाबू, कॉलेज में जाए, कॉलेज में तो पाई तो कोनी बुआ। अरे तो देखांगे, ढूंढांगे भाई, और आगे न देखांगे, किसे तै बूझांगे, चाल देखां। वो उसकी सहेली कोनी थी पूजा? हाँ। उसके घर कान चालांगे। चाल, उस तै बूझांगे, और वा भी बता देगी कित जा सके है भाई, और कौन सहेली है। बाबू, थम नू तो बताओ, कै बजे लिकड़ी थी घर तै और किस टाइम उरे तै गई है, कौन से टेम्पो में बैठ के गई है, थम बुआ तै पूछा। अरे मैं तो आड़ते पर तै पैसे लेके आया था घर। हाँ। बाबू, वो छोरी के घर अभी कोनी पाई, कौन कह नू कहती, डिग्गी वाला रास्ता में आया करे। अरे अड़ै भी घूमण आया करती, रेस रास में आया थी अड़ै भी वा। डट, डट मंदी करे। देखा कित में। देख, कूद का देगी, के भरोसा। ना बाबू, इसमें कोनी। आगे देखा, जोहड़ वाला रास्ता में देखना। बेरा ना छोरी कित गई भाई, चिंता हो रही है मेरे तो। डट, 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 देखा। देखिए। मनीषा ए! ए मनीषा बेटी! मनीषा ए! बाबू। आड़ै भी कोन्या। के करा, मेरे समझ में कोनी आती। पुलिस में दरखास्त दे दें के? हाँ बाबू, गाम में और बेइज्जती हो जाएगी। फिर एक काम करा, वो टेम्पो वाले जावैं बलवान, उन तै पूछ ल्यां। छोरी कदे टेम्पो में बैठ के कॉलेज में गई हो। चाल फिर उड़ै चाल तो। अरे कॉलेज में तो देख के तो आए थे, पर नू बेरा पड़ जा बाबू, किस टाइम लिकड़ी है। अरे के बेरा उन टेम्पो टुम्पो आळां ने देखी हो भाई, कित आंदी जांदी। हाँ, किमे न किमे बेरा पड़ जाएगा। उड़ै और चाल। उड़ै तो बाबू टेम्पो भी कोनी लिकड़्या, इन तै पूछां के? पूछिए बाबू इसको भाई को। हाँ भाई, अरे थमने वा म्हारे मनीषा देखी के? ना ताऊ, कोनी आई आड़ै तो छोरी थारी। के करां भाई बे? बाबू, करणा तो के लागै था, चलो थाने में चालांगे, क्यों तो उठै तै पार पड़ेगी। मोहित, दिखै ना तो फोन कर दिए मेरे धोरै, ठीक सै? चल बाबू, बैठ। यो भी डंडा भी दुखी करे है। क्या हो गया? आगी छोरी कित है? हैं? कोन्या पाई। कोन्या पाई? देख आए सारे, सारे अड्डे पर गए, सारे गाम में, गाळां में के, रोडां पे, दुनिया तै बूझ ली। जितनी भी उसकी फ्रेंड थी, उनके घरां गए थे, सीधी कहे वो तो, फिर? हमने देखी ही कोन्या। फिर कित सै वे? अरे तो हमने के बेरा कित सै, हम तो सारे ढूंढ ढांढ कर फिर पुलिस थाने में गए थे, मखा ले रिपोर्ट लिखवा दे। हाँ, उसने पहले रिपोर्ट लिखवा रखी सै, अक मन्ने पुलिस प्रोटेक्शन चाहिए। अरे पुलिस प्रोटेक्शन चाहिए उसने, पर मैं तो एक माँ हूँ, किते पता ठिकाणा किमे तो बेरा होगा वा कित सै, के बेरा मेरे जाए तो वा पिंघल ज्या। हैं, के करेगा पुलिस प्रोटेक्शन? माँ, अगर सारे जणा म्हारे गेल्या ना पड़ के न अपनी छोरी पे ध्यान दे लेते ना, तो ये दिन ना देखणे पड़ते। मन्ने उस दिन समझाए थे आप, अर बताई थी खूब सुथरी तरिया के माँ वा किसे तै बात करे है, पर आप के बोले कि तेरे मुंह पर थूक दूंगी अगर या बात झूठ पाई। आज के करोगे माँ इब? इब जुबान ने डाट लेगी, एक बार देख आवां, अक जले पर नमक छिड़का है। बाबू और देख आए, उड़ै ना मिली तो तेरे देखण तै के होगा माँ? चल, जब बेरा हो बाड़ी हो तो कित सै वा कित ना है। माँ, क्यों जाके बेइज्जती करवावे? अरे बेइज्जती के होगी रे, जब इतनी हो ली तो इतनी और सही। तो माँ बाप अगली थाना में खुद जा ली तो इसका मतलब वा ठोड़ ठिकाणा जा ली ना। अरे उसने म्हारे बारे में जो इतनी फिक्र होती तो यो कदम थोड़े ठाती। यो सब म्हारे लाड प्यार का नतीजा है। अरे माँ, और कुछ कोनी। तू जाणा चाहवे तो चली जा, बिनोद गाम सै, पूछ लिए किसे तै, संदीप नाम सै छोरा का। बस माँ, आरजू जीजी कहवै थी ना, बस सही कहवै थी, पर ना, पर म्हारे पर ध्यान दे री थी। एक बहू के करे है, बहू का सर पर पल्लू सै अक ना है, फालतू बोला, बेटी पर ध्यान कोना दिया, गई ना भाई। कुछ भी हो, चाहे वा कित्ते हो, पर एक बार मेरे कन देखेगी ना, जब वा शर्म जरूर महसूस करेगी। और हो सके है कुछ गलत होने तै पहले वा मेरी गेल्या ही आ जा। एक बार चाल पड़ो सारे। चलो तो फिर, क्यों देर करो? देख के बिघन करया इस टिंगर ने, मेरा तो खाण नहाण नै जी नहीं करदा। अर ये भीतर बड़े बैठे दोनों जने, वो अभी नहा धो के फिर बड़गी। अरे संदीप है, सुणै कोनी रे तने? बाहर निकलेगा के? के हो गया माँ, क्यों चिल्लाण लाग रही? मैं चिल्लाऊं हूँ, तने जमा ए सोच कोनी। इब क्यां की सोच रहगी माँ? इब तो तने राजी होणा चाहिए, सेवा करण ती तेरै बहू आगी, रोटी पाणी का सारा या करे सै। इब भी दुखराण लाग रही सै, काम ना कर दियो, तेरी सेवा ना कर दियो तो तू दुखरांदी भी अच्छी लागे। हाँ, सेवा के एक दिन में बांध दिए पुल। मैंने को देख बेटा, मेरी तो माना ना, मेरी भी इज्जत रह जाएगी और इस घर की भी रह जाएगी। इबे किमे ना बिगड़्या है, इसने छोड़्या जड़ा ते लिया है, इसके माँ बाप के दिल पे के बीती होगी। छोड़्या इसने, या कौन सी बात है माँ? सोच, जे तेरे भाण होंदी और वा चली जाए, कोई ले जाए भजा के, तो तू के करे? एक तो ये बात करा मन्नी, अर मन्ना कोनी बेरा। अरे बाण इससे पूछ ले, या जाणा चाहो, कोनी जाणा चाहती, मेरे ते के पूछा है? मैंने वो बाण बेटी सबकी एक हो है। हाँ, तो पूछ ले उसते। बेटी, तू हाथ जुड़ा ले, अर थारा घरे चली जा बेटी। ये जिस माँ ने तू पाली पोसी है, जाम जण के ओड बोड करी है, उसका क्या हाल होगा? कदे सोचा है या बात? माँ, देखो, थारी बात ठीक सै, पर इब मन्ने इन गेल ब्याह कर लिया है, तो मैं इब आड़े रहूंगी, मैं मेरे घर ने कोन्या जाऊं। हे, किस माटी की बन रही है तू? उस माँ के छाती पर लात मार गया है तू, जिसने 9 महीने तू कोख में राखी है। मन्ने बेरा है माँ, इसकी माँ किसी है, इसका बाप किसा है, इसकी भाभी किसी है। उसने बातां छोड़, या आड़ै रहना चाहवै है ना, तो आड़ै रहेगी। इब तू टेंशन फ्री हो जा। इज्जत उड़नी थी, वा उड़ ली, जो बच रही है, वा उन्हें सुथरी ढाल अपना रह लो, बस। भाई, मेरा तो मन मानदा कोनी, आखर थारी मर्जी। ठीक सै माता, ये तो ये रोने रहेंगे। मान ले छोरा। कोनी मानना की जी लगी भी। ये छोरी में बेरा कोनी के दिखे। के बीतेगी इसके माँ बाप पे, कौन कड़ा गए से। यो ही घर है के? हाँ, यो है सै, देख, देखा। देख लियो। ना बाड़ै। देख लियो। मेरे देखती ए वो मेरे चिपटेगी, रोवेगी, ठाडू। सारी। आ जाओ। संदीप। मनीषा। ए बेटी, रहने दे। मनीषा। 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 ए बेटी, मेरी लाडो, आ जा। आ जा। मनीषा। मनीषा। राम राम जी। मनीषा बेटी, हम तन्ने लेण आए हाँ। थारी बेटी है के या? हाँ। मनीषा, मेरी लाडो, चल घरां, आ जा। देख, तन्ने लेण आए हाँ सारे जने, हैं? हाँ, तन्ने के आई है बावली या? हैं? तन्ने जमा शर्म कोनी आई? माँ बाप की इज्जत ने रुला दी जमा माटी में। कोई बात ना, जो हो गया वो हो गया बेटी, अपने घरां चलांगे। बेटी, लुका क्यों है? देख, तेरा बाबू, तेरी माँ, तेरा भाई, तेरी भाभी तन्ने लेण आ रही है, और इनकी इज्जत कानी देख। चली जा बेटी, हाथ जुड़ा ले मेरी बेटी। आजा बेटी। चली जा। इस बरगे छोरे तो और भी मिल जाएंगे, माँ बाप दोबारा नहीं मिल्या करते। सही कहवै है तेरी माँ। आजा, तुमने कितने लाडां तै, कम से कम एक लाड का तो हमने बेटी। बहुत इनाम देती होगी। बेटी, देख, तेरी माँ क्यूकर हाथ जोड़े खड़ी है, मेरे पर ना देखी जा। ए, चाल मेरी लाडो, तन्ने बढ़िया घर में ब्याहूंगा अपनी बेटी ने धूमधाम तै। बाबू, इब चाहे किमे कहो, मैं ना जाऊँ इन्हें छोड़ के, मन्ने ब्याह करा इन गेली। छोरी, जबान ने संभाल के बोल ले, के बोलण लाग रही तै? ना, ना, दीपक, चल लेगी, चल लेगी अपने लाडो। चल लेगी, या चल लेगी और थे खाई, ठीक सै, इसका दो मारूंगा ना, इबे हो लेगी आगा गया। ओ, हेलो, आराम तै। कानून म्हारे साथ सै, कदे चक्करां में हो, 1 मिनट में सारे कुणबे की ऐसी रैली कढवा दूंगा, समझ में नहीं आओगी। जब इसका मन में है ही नहीं जाण की थारे घर ने, तो फिर तुम क्यों धक्का कर रहे हो? अरे, दे न मौका एक बार, धो दूं ने। बेटा। हाँ, धो दूं। भाई, किसी बात करण लाग रहा तू? मैं प्यार करूँ इसतै। दीपक, क्यों गर्म हुआ बेटा? आए। जब म्हारी ए छोरी और म्हारे तै बचण की मारी पुलिस प्रोटेक्शन ले रही है, तो इसका करे भी के गा? तुम पहला ध्यान कोना सको देखे। अटैक कर जा रही थी। तै करने को ना कर दिखे। ऊंचा बोलण तै किम्मे ना हुआ। चल, जो जामी, पाली, पोसी, ओड़ जोड़ करी, आज म्हारे तै बचण खातर पुलिस का सहारा ले है। म्हारे के काम की है, रह लेण दे इसने इसकी जिंदगी में। क्यों रोवै है? जो चीज म्हारी थी ए कोनी, उस बाबत रोणा के है? माँ बाप आड़े आके तो मरे है। अरे मन्ने कितने सपने देखे थे मेरी बेटी खातर, इसके मुंह में तै काढण तै पहली वा चीज हाजिर कर दी, सारी छूट दी, कोई चीज की कमी कोनी छोड़ी। अरे आखिर में आगे इसने मेरी इज्जत कानी भी कोनी देख्या, कोनी देख्या, मेरी इज्जत का तार तार कर दिया। बाबू, यही तो बात हो है, जब तक तो बेटियां ने जामते कोनी और ना कोई जाम कै राजी। क्यों? बेरा है माँ बाप की नाजायज फायदा ठा जाएंगी बातां का। न्यू कह्या करैं, मेरे भाग बालक आ ज्या, अर के जाम ज्या, अपना जामी गई थी या, अर छुट्या फंडा इसतै बाबू, बेइज्जती होगी, सो होगी, कोई बात ना, रोण तै कोई फायदा कोन्या। अर माँ, तन्ने खुद ने समझानी चाहिए थी। न्यू कह्या करैं बेटी का ध्यान माँ राखै, हाँ बेटा राखै बाबू। अरे इतना ध्यान राख्या था इसका, तेरी माँ ने भी, हमने भी। कोनी राख्या बाबू, राखता तो या कहानी कोनी बणाता माँ। स्टोरी देख ली होगी आपने भी, our new भी देख लिया स्टोरी में के होया है। ये माँ बाप अपणे बाळकां तै बहुत प्यार करें हैं, अर ये बाळक सैं ना, एक बार भी न्यू नहीं सोचते। अगर थारी छोटी सी गलती है ना, माँ बाप का दिल तोड़ सके है, माँ बाप के सपने चकनाचूर कर सके है। माँ बाप कितना विश्वास करें हैं बेटा बेटी पर, बहुत घणा करें हैं। अक मेरी बेटी मेरा नाम रोशन करेगी, मेरी बेटी मेरे ती अच्छा कुहावेगी, अच्छे माँ बाप की बेटी कुहावेगी, पर के करें हैं यो जो तुमने देख्या? इसा मत करया करो। सपने टूटे हैं, अरमान टूटे हैं माँ बाप के। अर जिस घर में बेटी सभ्य लिकड़ आवै ना, उस माँ बाप की जिंदगी सफल हो जाया करे। बेटा तो एक मौसर हरकत कर दिया करे, पर बेटियां की हरकत नहीं निभ्या करती, क्योंकि बेरा सब नै बेटी अगला घर जाएंगी। तो थोड़ा ध्यान रख्या करो। अर म्हारी स्टोरी पसंद आवे तो लाइक, शेयर, कमेंट कर दिया करो। अर मेरे बरगी माँ अर सासू।